पुरुष निवासा। निवासा। आप दाता अवर नहीं दूजा। अरे। पछे रोम रोम में है वासा। वासा, धन गुरु मोने आपरी आसा। अरे ओ खेल गुरुदेव रसायो, मन धरिया विश्वासा। अरे। अरे कल्याण भारती सतगुरु शरणे जन पूर्ण भया है विश्वासा। प्रकाशा। अरे। अरे है के धन गुरु मोने आपरी आशा। अरे। अरे तारण तिरण होई पद दाता, आप सामर्थ हम दासा। अरे। अरे धन गुरु मोने है आपरी आशा। आशा। अरे। तो महात्मा लिखे। खमा। तो जन्मे मरे नी। हाँ। तो के है? अरे। कि वो तो नी तो जन्मे नी कोई मरे है। मरे। हाँ। इण वास्ते के है कि पग बिन पंथ नैणों बिन निरखे। अरे। पग बिन पंथ नैणों बिन निरखे, बिना सरवण सुण वेणा। वेणा। बिना घरण लेत सुगंधा, बिना रसना रस पीणा। पीणा। संतों ऐसा देश दीवाना। भेळा है भिळता नहीं, गुरुमुखी ज्ञानी जाणे, संतों ऐसा देश दीवाना। आपरे हाथे है। अरे। लेकिन आपणी संसार री रीति नीति अलग वे। अलग है। इण वास्ते महात्मा लिखियो भी है। अरे। कि तीर्थ करे नहीं, जप तप साधे नहीं, नहीं धरे वो ध्याना। ध्याना। अरे ऐसा होय खलक में खेले, नहीं मूर्ख नहीं स्याना। अरे। अरे संतों ऐसा देश दीवाना। भेळा है भिळता नहीं, गुरुमुखी ज्ञानी जाणे, संतों ऐसा देश दीवाना। पण आ तो भाई जोणे कुण? हाँ। जको जोणे जको तोणे। तोणे। पहला बूढ़ियों रे जमाने में आपणे बळद जोड़ियों राखता। अरे। का ऊंट राखता। खमा। का घोड़ा राखता। अरे। तो जका समझदार मिनख हा नी। हाँ। वे मेले में जावता तो बळदों नी देखता, भंवरा देखता। हाँ। ज्यों घोड़े में 36 खोड़ वे। अरे। ज्यों एक भाई गयो कोई मेले हाथी खरीदन लेन आयो। हाँ। जड़े कोई आप जेड़ा समझदार आया। अरे। के रे हाथी थारो बढ़िया है। हाँ। लेकिन हाथी में एक खोड़ीली भंवरी है। अरे। ओ हाथी घरे राखे जेड़ो है कोनी। अरे हमके इणे के रे काती वालो मेलो आवे नी। हाँ, नागौर वालो। जणो बेच दो। हाँ। ओ गयो हाथी लेन मेले। अरे। मिनखों री भीड़ लागी। हाँ। हमें बोली लागे। अरे। मिंदर माथे ईंडे री बोली की चढ़े। हाँ। ज्यों बोली चढ़े उण हाथी री। अरे। एक के 60,000, बीजोड़ो के 80,000, तीजोड़ो के लाख। अरे। चौथोड़ो के 1.25 लाख। अरे। 1.25 लाख रो मोल चढ़ियो हाथी रे, धणी विचार के रुपया ठीक आवे। हाँ। अन हाथी दे दो। अन जे किणी ठा परो पड़ियो। हाँ। तो हाथी रो रुपयो एक ही मिले कोनी। जेड़े तो होदो करने तय होया। अरे। जेड़े एक भाई बई कियोड़ी खेवे। हाँ। बेवलो वे न बे हिंग वालो। हाँ, बई। हाँ, हिंगा कियोड़ा धके। हाँ। अन बू आवे धके आवे जो कोई साइड दे, जण भाई ओंख काढ़ दे। हाँ। बराबर कने आयो। अरे। हाथी ने देखियो। खमा। बई रा हिंगा तो रेत में खो दिया। हाँ। अन बई रे लारे वो पलूंड वे ने। हाँ। वो इसकी रे बढ़ा दियो। अरे। एक टक एक नजर उण हाथी ने देखे। अरे। उणी नजर बराबर भंवरी माथे। हाथी रे धणी विचार करियो, ओ कोई जाणकार। हाँ, जाणू है। अन जे परो कयो। हाँ। भंवरी रो। अरे। तो हाथी रो रुपयो एक ही मिले कोनी। नहीं तो